ए ददा, गाड़ी ल ठोक दिस। तोला अतेक बड़े गाड़ी नइ दिखत हो? तोला नइ दिखत हे, मोला ठोक देस तेन हा। हाँ, मैं अंधरा नहीं तो मैं ठोके हँव, गाड़ी ह पीछू चलल धरलिस तइसे। जा। चलाबे त नइ चलही पीछू। अरे मैं ह ओ मेर खड़े रहेंव, समझ गे। उठा छोड़ दे, खड़े रहे, ठोक के खड़े रहे करत हस। दिमाग ला खराब मत कर, समझ गे। गाड़ी ह पीछू चलही ना हो तोर बर। तो चलाबे त नइ चलही। चलाबे त नइ चलही करत हवा। आज के न्यूज़ कइसे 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 दिखाथे हो? हे दादा, सबके अर्धन। सुना? हाँ? ले मैं जात हँव ट्रक। रुक, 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 तोला कहूँ नइ जाना हे, चुपचाप रुक ए मेरा। का होगे? का होगे का? सब हे, का कहिथे, ट्रक वाले मन के हड़ताल चला, सब झन अपन घर में बइठे हे। अउ रुक। 10 लाख? बंद कर। आज के बाद तोला कुछ ट्रक व्रक नइ चलाना हे दादा। 10 लाख हे, कोनो कुछ कहीं हो जाही त 10 लाख देना हे का? त जतका कमई नहीं ततका तो तोर ढमई हो जाही। अरे कुछ नइ हो, ट्रक हा लोडिंग हवय, माढ़े हे ओ मेरा, खाली करके आना हे। सुन मोर बात ला, न्यूज़ में देख पहिली, फेर हट गयो। यहू फोन ह हैंग मारत हेवय, देख। सबके हड़ताल चलत हे, सबके। अरे नोहे कुछु, मैं खाली करना हे, समझ गे, जरूरी हवय ओला खाली करना आना। एला ते लाइव देखत हस, तभो तोला यकीन नइ होत। अरे वो न्यूज़ वाले मन नइ जाना मतलब नइ जाना, समझ गे, अपन बारे में सोच के ते चल देबे, ले तो कुछ दिमाग ला खराब मत कर, अरे, तू कमाबे तभे खाबे। अउ ले तो चल देबे, कुछु कहीं हो जाही 10 लाख का। नो, कुछ अउ ले तो मान ले तोला जेल ले जही तहन हमन कइसे करबो? मोरो फगुआ के बारे में सोच। अई फगुआ कहिथंव वो, फागु। हाँ, कुछु नइ होवय, नइ लगय। फिर भाई, चुपचाप घर म रह, नइ जाना, तैं दिमाग खराब मत कर अब। भारी मैं नइ सुनंव तोर। न्यूज़ म देखावत हे गऊ। अरे त मैं माल ला खाली बस करके आहँव, महूँ समझत हँव, जान रे। ये समझ, अगर कुछु कहीं हो जाही त 7 लाख रुपया लगत हे कहत हे, फेर 10 साल के पूरा जेल हे कहत हे दादा। देख ले गऊ, ये दे पूरा न्यूज़ म फेर दे हट गयो। देख समझ गेस। अब मोर अउ फागु के बारे में सोच। सब ला समझत हँव गा, लेकिन खाली करना जरूरी हे। कचर कचर मत कर, दिमाग ला मत खराब। खाली काम करहा तभे घर ह चलही। त खाली करवा बर त जाबे के ना आखिर होती, अउ ले तो जबरन के कोनो आके झपा दी त कइसे करबे? कुछ नइ होय, अब दिमाग ला मत खा कहत हँव मैं, समझ गे। दिमाग खराब करत हँव मैं। हाँ, जा। जा, पोड़ही ना समझ मा जी। चुपचाप मोला जान दे। खाली करके आहूँ, बस होगे। मैं भी समझत हँव गा, कुछ नइ होवय। अपन देख के जाबे, आबे बतात हँव। हाँ। ओसने जावत हस, अउ देखबे, ओ कोनो आए त एकदम धीर लगा के जाबे भाई। हाँ, हाँ। भले ओखर सामान टाइम में पहुँचाए। हाँ, हाँ। हे भगवान, कुछ मत होए दाई। गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। हेलो। हेलो। हाँ सेठ। हाँ, माल पहुँच गे का? माल नइ पहुँचे हे, मैं एदे अभीच गाड़ी लेके आए हँव, स्कॉर्पियो में आए हँव। हाँ। उही मेर आवत हँव मैं, गाड़ी मेरा। अरे चल ठीक, गाड़ी वहीं मेर खड़ा कर दे, गाड़ी लेके जल्दी जा तो। हाँ, हाँ। साले ला। हड़ताल हे तको कहत हवय। अहू कुतिल गड़बड़ हे, माल ला नइ छोड़हूँ त सेठ ह चिल्लाही, अउ ओला छोड़ना तको जरूरी हवय। का बाजथे पीछू डहार हे भाई? ए ददा, गाड़ी ल ठोक दिस। तोला अतेक बड़े गाड़ी नइ दिखत हो? तोला नइ दिखत हे, मोला ठोक देस तेन हा। हाँ, मैं अंधरा नहीं तो मैं ठोके हँव, गाड़ी ह पीछू चलल धरलिस तइसे। जा। चलाबे त नइ चलही पीछू। अरे मैं ह ओ मेर खड़े रहेंव, समझ गे। उठा छोड़ दे, खड़े रहे, ठोक के खड़े रहे करत हस। दिमाग ला खराब मत कर, समझ गे। गाड़ी ह पीछू चलही ना हो तोर बर। तो चलाबे त नइ चलही। चलाबे त नइ चलही करत हवा। खसल के गिर गे, खसल। लाग दिस मोला तेन हा। लाग दिस त मैं का करंव? तहीं तो ठोकत हस गाड़ी ला। 10 लाख देबे मोला। हाँ, तोर 10 लाख दी। का के 10 लाख? ठोके तेखर। मैं हा ठोके, जा, तोर दिमाग बुद्धि भ्रष्ट नइ हे, मैं ठोके उके नइ हँव, समझ गे। 10 साल के जेल करवाहाँ तोला, ठोक दे हस अउ। कुछ भी मत बोल, समझ गे, मैं कुछ के नइ करे हँव जबरन के। ठोक दे हस अउ कुछु नइ। अरे तो तैं हा तो पीछ, मैं हा का, मैं वो दरवाजा में खड़े रहेंव, समझ गे, मैं ठोके उके नइ हँव मोर दाई। नइ जानँव, मोला 7 लाख दे, नइ तो कम दे दे, 5,000 दे दे, नइ मैं सब झन ला बुला लहूँ गाँव भर के ना। अरे मैं कुछ नइ करे मोर माता, मैं ना, अरे तैं खुद उल्टा ठोक, मैं खुद पीछू नइ लेत रहेंव त मैं काला ठोकहूँ बता ना। बुला लहूँ सब झन ला। अरे मैं काबर पीछू ल ठोकहूँ बता ना तो। मैं नइ जानँव, तैं ठोके, मोला दे दे कम से कम 3,000। मैं नइ ठोकेंव गा, मोर गाड़ी पीछू आथे तइसे मैं तोला ठोकहूँ पीछू से। मोला दे दे, मैं सब कुछ बुला लहूँ फेर गाँव भर के ला। ए भगवान, जबकि मैं मैं नहीं जानंव, मोला दे। एक बात बताओ, मोर गाड़ी में कैमरा लगे हे, देखावंव कोन ठोकिस हे। मैं नहीं देखंव कैमरा उमरा, बस मोला दे दे तैं ह। अरे। अइसन मैं जेल उल करवा देहूं तोला, चल, मैं जेल उल, ले जा करवा देबे, कतना तोर हिम्मत हे, जा करवाबे। हाँ, मैं भी देखत हंव, जबकि मैं नहीं ठोके हंव कहत हंव त। त कोन ठोके? तैं खुद लड़बड़ लड़बड़ करत आए होबे। मैं नहीं जानंव। खुद लड़बड़ही असन शरीर हवय। करवा देहूं। हाँ, जा करवा। तोर दाई ददा ल मैं भी निपट जाहूं, तोरो से निपट जाहूं। जा करवाबे। करवा देहूं। हाँ, जा करवा। बैगन। भाई के 1000 दे दे न गा। 1000 के मैं 1 रुपया नहीं देवंव तोला। दे दे न गा, नहीं। अरे देबे नहीं करंव मैं। दे दे न गा, हाँ। नहीं देवंव मैं। तो जा, केस करहूं कहत रहे ना, जा केस कर देबे, जा, जा। दे दे न गा। नहीं देवंव, जा। पूनम, पूनम, देख तो रे। हाँ, बता ना। बैगन। आ गेस? आ गेंव बे, देख ना बे। ये दादा। तोला कुछ लागथे कि नहीं हे? का पहिन के आएस गा तैं ह? सम्मान हे, सम्मान दे हवय। पुरस्कार यही हे। छप्पर ले तोला पुरस्कार दे। हैं? तबे। पगली तो। तोला हंसी सूझत हवय। बने होइस, बने होइस। अउ तो कहेंव मत जा, मत जा। अउ गेस, बने होइस। मजा करत हवय। हंस मत भाई, मोर दिमाग ला मत खराब कर। मस्त। एक काम करबे जी, अब ना तैं ह एला मस्त सजा, बैगन। सजा के रख देबे तोर रूम में, जाने। तोला पहली बार कुछ पुरस्कार मिले, उहू म जानथस, अभी तक दुनिया में कोनो नहीं मिले, तुही ला मिले पुरस्कार चप्पल वाला। तू पागल नहीं तो, तू तोरे रूम में सजाहूं, तोरे तीरन तो तकिया लगा सकते नहीं, मेरे दिमाग खराब करे, सजा के रख दे। देबे। मैं कम से कम मोला देखहूं ना, तो मोला तोर शकल याद आही। सुन ना जी, हाँ। एक पइत अउ पहिन ना। दिमाग ला खराब मत कर, फेंकहूं एला जलाहूं, देखबे ना। एक पइत अउ पहिन करत हवच। मार मोर ऊपर कहुआथे, कहेंव मत जा जी, मत जा। अरे, ओला खाली करना हे, ओला अइसे करना हे, गे हस, जा, बने होही। पगली खाली करना रहिसे, अब मैं जावंव नहीं, अब देखबे ना। बिल्कुल मत जाबे, बतात हंव, वइसे भी तोला अतका पइत होगे मना करत, मत जाबे दादा, वइसन। हाँ, लेकिन पगली नहीं तो पेट्रोल डीजल तको तो सप्लाई करना रहिथे, ले तो कइसे? अच्छा, अब ले तो कल कुछु हे होगे अनहोनी, अउ त चल देबे 10 साल बर जेल, तहन तो होगे मोर अउ फागू के काम तमाम। हाँ भाई के दादा, नहीं जावंव त नहीं जावंव। कोई जरूरत नहीं हे जाए के। अब देखो का होइस पता हे, एक झन टूरी रेचकी असन आइस हवय, अउ गाड़ी ल ठोक दिस पीछू ले। बैगन। अउ का कहत रहिसे, 3 लाख देबे, 4 लाख देबे। लास्ट में का कहत हे, 1000 दे दे न गा, नहीं तो अपन गाँव वाले सब ला बुला लूहूं कहत हे। दादा, मैं कहे रहेंव ना जी, अइसन हो जी कि मत जाबे तैं ह। जबरन के 3-3, 4-4 लाख हमन कहाँ ले पाबो? जतका कमई, ततका धमई हो जाही। कोन पहिनाय हे जानत हस? कोन? हमरे संगवारी मन। तो तोर दोस्त, तोर हाँ। ओ काबर? सब हमन हड़ताल म हन, तें ह गाड़ी चलावत हस कहिके। हाँ, मत समझ गे। हंसत हंव। नहीं, हंसत हंव, करत हंव। ले जा, एक काम करबे, एला छोड़ लेबे चप्पल ला। ए बड़े वाला चप्पल ला तैं पहिन लेबे, छोटे वाला चप्पल ला फागू पहिन लिही। पागल नहीं तो, तू बड़े वाले जलाहूं, सब ला फेंकहूं, देखबे ना। जा ना, फेंक दे, मार, कोनो कोती जाना नहीं हे ना तोला। हाँ, नहीं जावंव। बने वइसे, वइसे। अउ तो गिस शौक में। चल यार, फेंकू के पास जाना चाही, गाड़ी मन खड़े खड़े हे, परेशान हो गे हंव, कोन ड्राइवर ला कहंव ना, कोन ड्राइवर ला कहंव, पूरा परेशानी हे। फेंकू? हाँ। हवस जी? हाँ। आय, मालिक, रुक जा। ले बइठ। अरे बइठे नहीं आय हंव गा, एक बात सुन पहिली। हाँ, का बात? अरे यार, जानत तो हस तैं आ रही, पूरा गाड़ी मन खड़े खड़े हे, पूरा ड्राइवर मन के हड़ताल चलत हवय, है ना? हाँ। अउ तहूँ आ गे हस घर म, अउ पूरा कंपनी बंद हो जाही त मैं तो पूरा भट्ठा बइठ जाही यार। एक काम कर ना भाई, तैं सुन ना, मैं तोर 5000 अउ बढ़ा देथंव भाई, पर ना काम म चल यार। हाँ दादा, बिल्कुल नहीं जाना। तैं 15, 20 या 25 हजार देबे तभी मैं नहीं जावंव, जाबे नहीं करंव दादा मैं। यार, अइसना मत कह भाई, हाँ। माँ कसम यार, पूरा भट्ठा बइठ जाही यार, मोर पूरा चूना लग जाही यार। अरे नहीं जावंव दादा, पूरा हे चलत हवय हमर, अभी नहीं जावंव मैं। कुछु दे तैं। अरे भाई, 5000 बढ़ा तो कहत हंव जी, अउ कतका बढ़ावंव भाई? 5 का 10 दे, तभी नहीं जावंव। 15 देथंव भाई, चुप तैं। अउ 20 कर देथंव मैं जी। मैं यहाँ समझात हंव, सुन। तैं तो कंगू तो जी। उठ, उठ। अब एक काम कर, जा तैं चाय बना के ला। मैं बात करत हंव, तैं जा चाय बना के ला। मैं चाय बनावंव? काय हो जान, चाय बना के लान, कुछु काम तो करते नहीं हस। जा चाय बना के ला। अब देख, बात अइसे हे भैया, ओला ना मैं ह कहिहूं त जाही, अउ मैं ह कहिहूं त रुकही। त मैं हा तोला जाए बर कहि दूं, जिंदगी भर चलाही, लेकिन मोर दू ठिन शर्त हे। अब पहला शर्त ये हरे कि जा, मान ले, ट्रक चलाए बर गे, अउ कोनो आके ठोका गे, त मोर पति अंदर नी जाए, अंदर जाबे तैं। वाह। अउ अंदर जाही त तैं चल देबे, ओखर से पहिली 1 करोड़ तैं हमन ला देबे, 1 करोड़ मोर घर म जुर्माना तैं ह भरबे। वाह, अइसे नहीं हो सके जी। अइसे कइसे नहीं हो सके? तोर बर नहीं हो सके त हमर बर काबर होही, बता ना। तैं ह अपन तरी ले वक्त, यहू बात हे, त सुनबे त यहू बात हे। हाँ। अब ड्राइवर ला तो रखेन हम, हाँ। हाँ। त भाई, वो सावधानी पूर्वक गाड़ी चलाही त अइसना काबर होही जी, आई? अच्छा, आज मोर पति ह अतका सावधानी पूर्वक चलावत रहिस हे, हाँ? हाँ। आगे पाछू कोती ले टूरी बोजा गे। अब वो ह कहाथे, "पैसा दे, नहीं तो ला के ले तो कोनो कुटत ले मार दिही, मर गे, तहन तो हो गे मोर बेटा अउ मोर काम।" अइसे नहीं हो सके। नहीं हो सके? अइसे नहीं हो सके। रुक त। बनिस जी चाय, लान तोर, हाँ, लान तोर सेठ पी के जाही चाय ला। मार अपन बर वक्त जज्बात सब बदल दिया। हमन ह मनखेच नो हन, हमन ला मार अपन काम करत 20-20 हजार रुपया देथे, 7-7 लाख रुपया हमन ते भेजबे धन नहीं भेजस गा, एला बता। मैं बने कहा त अभी 15,000 देत रहे हंव, त 5,000 अउ बढ़ा देत हंव, का दिक्कत हे? महू बनेच कहाथंव, तैं शर्त नहीं भैया, अइसे नहीं हो सके। ले भैया, जात हन हम। चाय मत लान जी। नहीं, नहीं पियन, चाय नहीं पियन। ले भैया, तुमन करा रे भैया। जान। बड़ समस्या हे यार। कइसे करे जाए? फगवा, फगवा हे एकदम परफेक्ट लाल, दिलदार आदमी। ओकर मेर जाना चाहिए। वो बात ल काटे नहीं हो, बात ल जरूर माने। चल, चलो यार। फगवा? बैगन। ए फगवा। हाँ भैया। ये ले बैठ। सीख तैसी, तोला का चीज के कमी रहिस जी, आई? 5,000 अउ बढ़ाव का, आई? वो तो देत हस मालिक, ते टाइम टाइम में पैसा देत रहे। हाँ, त फिर का? लेकिन मैं नहीं जाऊँ मैं। काबर नहीं जावस? काबर 7 लाख के मैं अपन जुर्माना नहीं दे सकंव मैं, हाँ। न 10 साल के जेल नहीं काट सकंव। काबर उहाँ बसिया बसिया खाना पीना देथे, कुछ रंग ढंग नहीं रहा है, यहाँ तक के गुटखा माखुर बीड़ी उड़ी तक नहीं मिला। अरे वो सब चीज ला छोड़, वो सब चीज ला काबर सोचत हस तें? तोला कोन जाल कहत जी जेल, हैं? हम तो नहीं कहत हन तोला जेल जाल। तोला पैसा कमी हे का, बता मोला। मैं तोला 5,000 अउ बढ़ा देथंव ना जी। वो ठीक है मालिक, लेकिन मैं नहीं जाऊँ मैं। ए यार, अइसे कइसे नहीं जाबे यार तें यार? अउ साथे साथ तोर जीवन बीमा के ना भी करवा देथंव, ताकि तोला आगे में चल के दिक्कत परेशानी मत होवय। हाँ। अउ एक बात हे, बाय the way, तें ह गाड़ी चलात हस, हाँ। अउ कोनो आके तोर गाड़ी में झपा गे, अउ तोर गलती नहीं हवय, हैं? अब वो वहाँ मर गे आदमी हे, समझबे त। हाँ। अब तोला बोलही, तोला वइसना नहीं होवय, त एक काम करबे तें ह, उही मेर तहूँ ह मर जाबे। अरे, 80 लाख रुपया मिलही जी, अउ का चाही तोला जी, हैं? तैं ह कइसे गोठियाथस सेठ? बैगन। काय 80 लाख रुपया ह मिलही? बने ल तो कहत हंव, अउ का कहत हंव मैं? हाँ? जइसे हमर घर वाला दादा, हमर डउका मर जही त। ए, नहीं मरय, एक ठो बात के बात ला कहत हंव ना यार, तुमन नहीं समझो। हमर पैसा के लालच नहीं हे, हमर डउका बने रहाय हमर संग म, तेन बने हे बस। बने कहत हंव, अउ कति का काम कर हले बताओ, कुछु काम बुता आथे? हाँ, त कइसे नहीं हे काम बुता, बहुत सारा काम बुता हे बा। एक पानी जिहाज चलवा लेता, हाँ। पानी जिहाज हेवय, एरोप्लेन हेवय, ओमन ला नहीं चला सकत हस? अरे ठीक हे गा, पानी जिहाज एरोप्लेन चलाबे। जेन अभी मोर मेर गाड़ी हे, तेने ल तो चलवाहां रे भाई। दे सेठ, एक काम करता है, मैं कहत हंव एक ठन जी एरोप्लेन ले दे, एक ठन जिहाज ले दे, पानी जिहाज। ए हा पानी जिहाज म, पानी जिहाज ल चलाही। एक आध ठक मछरियो फंस जही। हाँ, ठीक कहत हे। त ओहा मरही, त हमन केवटिन के जातन, हमन खा लेबो कहतन। बने नहीं कहतन। नहीं तो एक ठन एरोप्लेन ले दे, ए चलाही, ऊपर नीचे से सिंव सिंव होवत रहिबो हमन ह। अउ मस्त माल भी तोर पहुंच जही। हैं, अउ मैं कंडक्टरी भी कर ले हंव कहत रहे हंव। बने नहीं कहत हंव। नहीं, तुहर बबा मन ह समंदर म मछरी ल ढील के रखे हे। हमर ए का कहिथे, फगवा आही त मरही त खाबो। ढंग से अभी गाड़ी चला नहीं सकत हे, एरोप्लेन के शौक करत हे, जहाज के शौक करत हे। बड़ा कहत हस तेन ह। त ऊपर म का होही का? ऊपर म मोटरसाइकिल चलथे, तेमा ठोकाही, बस एती तेती अइसे अइसे उड़ाही बस तो। हमर स्लिप ले अइसे अइसे होवत रहिबो। ए, चलाल जानथे का एरोप्लेन? त कइसे नहीं जानी चलाए बर? अच्छा जी, चला डरबो का? हैं? त कतेक बार कटकिन हे वो? अच्छा। आप बात करथस सेठ, 12 चक्का चलइया ह, दू चक्का वाला एरोप्लेन नहीं चला सकत। हाँ, त नहीं चला सकी मोर घर वाला ह, दू चक्का वाला ला, दू चक्का वाला लेबे। बने चलाही एकदम ऊपर के। दू चक्का वाला लेबे, पाँच छह ठन ले देबे, एक, दू, तीन, चार, पाँच अउ छह, छह ठन लेबे। बोला त हमन अइसने चला देबो सीधा। तो मैं कंडक्टरी करे जाबे, है ना ते? त मैं नहीं चलता हूँ, मैं कतेक मारो, ऊपर ले अइसे जाई, फेर नीचे आई, फेर सांस जाई, फेर एती। कौन सामान नीचे म आही, कौन सामान, गाड़ी मोटर चलत ऊपर म। अच्छा। एती ल ओती, एती ल ओती, अइसे हाथ यहाँ रहिते। फगवा, तैं फगवा आदमी हस यार, दिलदार आदमी हस। एक काम कर, एती तेती के हे ला मत सोच रे भाई। अभी मस्त अच्छा खासा तैं इही डहर काम कर मोरे साथ। मस्त मैं तोर 15,000 देत रहूँ, अभी 5,000 अउ बढ़ा देथंव, 20,000 हो जाही। कहाँ एती तेती तैं घूमबे यार, ओकर से अच्छा गाड़ी चला रे भाई। अउ नहीं चला है यार, तो मोर तो पूरा खतम हो जाही, कंपनी लगथे मोला, आगी लगाए ल पड़ जाही। एक ठन एरोप्लेन ले दे, नहीं फेर जिहाज ले दे, उही चलाही। देख, मैं बतात हंव, ये सब चीज के चक्कर में मत रहा तुमन ह। हाँ, बने अच्छा खासा एदे पेमेंट देत हंव मैं ह, ओमा काम देख सेठ, अब हमर मन का कोई चारा नहीं है, तोला लेना है तो पानी जिहाज ला ले, नहीं तो एरोप्लेन ला ले, दोनों में एक ठक ला ले। मैं नहीं ले सकूँ। अउ तो कन कोई चारा नहीं है, तो राकेट ला ले दे, सीधा ऊपर ले सांस जाबो, सांस नीचे आबो, फेर सांस जाबो, फेर नीचे आबो। तो बीच में उड़ा जाही त कहाँ गायब हो जा? कैसे उड़ाही? नीचे पर ऐसे आगी नहीं जाही गा, तो हम सीधा ऊपर नहीं पहुँच जाबो? अच्छा, नीचे से आगी जाथे ना राकेट में? हाँ, तो कैसे नहीं जाही? कैसे जी फगवा? हाँ। त मोला लगथे अंतरिक्ष में सामान ला, का बोलथे, बैगन। लाए ले जाके ठेका ले ल पड़ही, है ना? हाँ, उसने कर बने, बने तो ओला चला डर है। हाँ, चला डर, कैसे जी चला डर बे? कैसे चला नहीं लेबो? दिवाली में कतका राकेट जला, नहीं जला रस्ते हैं? अच्छा, दिवाली में घलोक जला रहे हैं। जला ना जी, एकदम ऐसे जला। देख, अंते तंते मत सोचा, तुमन है अंते जा, अंते जा मत देखा। जाना है कि नहीं जाना है, ला बता यार। मैं नहीं जा सका मालिक, मैं है। नहीं जा सका। हाँ, हाँ। ता, नहीं जा। सुन, तो चाय बना दे, चाय दे दे। अरे चाय भाड़ में जा यार, तुहर रखव चाय ला। जेन काम ला कहत तेन ला करव ना जी। काबर करबो ला? बने कहात हन एक ठन। नहीं करव ना, नहीं जाव ना। एक ला ले दे, पानी जिहाज ला ले दे, तेखर बर देख फगवा, मैं अभी भी बतात हंव तोला, बाद में ते मोर मेर आबे ना, तो मैं नहीं रख सकूं, मैं दूसरा ड्राइवर रख लूंगा। हाँ, जा, जा, दादा, नहीं जावा, नहीं जावा, ओखर ले अच्छा तो हमरे छिटका कुरिया का होई, भगवान जाने। तो रख ले, अच्छा, मर हो जाई त मोर डौका मैं काखर संग रही है दादा, तेखर ले ही बने रहा दई, मत जाबे जी ओती बार। हाँ, नहीं जाओ, नहीं जाओ। चलाए बर, ओ पानी जिहाज ला लीही, नहीं फिर एरोप्लेन, नहीं तो राकेट ला ली ना, तभेच करबे, महू जहाँ का था कंडक्टरी करे बर, इससे उड़ाबो साय साय, अउ तो पानी जिहाज ला ले दी नहीं, मछली फंस जाही जी, तलेपिया मछली, अउ मैं केवटिन के जाता त अब ओला रांध रांध के तलेपिया मछली ला साय साय, है ना जी? साय, हाँ। त मत जाबे वही ना, सेठ है तो मत ही जाबे, मोर कतका चिल्ला हा बिनो रेंगे बीच ओकर दिमाग खराब होइस त। गड्डी लेके वो सड़क पर रस्ते पे एक मोड़ आया, मैं उत्थे दिल छोड़ छोड़। वाव, मस्त, वाव, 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 शाबाश। अब कोई मोड़ आने वाला नहीं है, जा बर्तन ला मांज। काबर कि अब तो का हो गया ना जी, सभी हड़ताल कर दे हैं। त बेरोजगार हस, जा बर्तन ला मांज। मैं बर्तन तैं बर्तन मांजबे। मैं मांजा। तैं। मैं नहीं मांजा। तैं मांजबे। नहीं मांजा मैं बर्तन। तैं मांजबे बर्तन सब। अरे यार। चल भाई, जा चुपचाप बर्तन ला मांज, मैं त्याने बुता करहूं, त नहीं करबे का? ऐसे भी कुछ बुता उता में जात नहीं है, जा मांजबे। पागल कर दी दे तो। अब फेंको, फेंको। हड़िया बाजे अंदर में लेके जाबे। हाँ। का दिन देखे पड़त। एक समय लॉकडाउन, अउ अभी ये दे बेरोजगार। बैगन। हमर तो अइसने हो जी, ड्राइवर मन के सजा हे पूरा गा। मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ। साला, मैं एप्पल का मोबाइल नहीं ले सकता हूँ। मैं गरीब 2.0 हूँ। का दिन देखे ल पड़त रे। पहले लॉकडाउन रहिस हवय त पुलिस मन ह जाए जाए मारे कुला कुला ला। अब ये दे अभी फेर हे। का दिन देखे ल पड़ गया, अउ तो साले ले हम 18 चक्का चलैया, 20 चक्का चलैया, ये बर्तन मांजल धर ले। का दिन देखे ल पड़त हवय। घर में रहे रहे तो इसने तो खर्री नहीं छा जी पूरा। हे भगवान। फगवा भाई तीरन मिलना चाहिए, काबर कि ओहा सर्किट माइंड हे, मस्त दिमाग लगथे, मस्त लगथे ओकर माइंड ह, दिमाग ह। हाँ भाई, ये ओकरे तीरन जाहूँ, जल्दी कोई जान देख दादा। टुकनी धर के आवे गोरी ते मुहा बिनेला, फगवा? अरे देख ना भैया, यही सब करे ल पड़त हे अभी। हाँ। का करबे, गाड़ी वाड़ी नहीं चलत त। अरे भैया, मैं भी अभीच बर्तन मांज के आत हूँ। हाँ, कचरा फेंके जात रहे भैया दे। हाँ। हाँ। मैं तोर तीरन आत रहे हूँ रे, ते काम रहिस हवय। हाँ, बता ना त। काबर कि नहीं ते तोरो हाल ए दे, कचरा फेंके में चलत हे, मोर बर्तन मंजई मा। त कुछु कहीं हे बता ना, जुगाड़ उगाड़। सुन, मैं बता, तोर किडनी ल बेच दे अउ मोर किडनी ल बेच दे, तहन ना हेलीकॉप्टर अउ पानी जहाज लेबो। हाँ, का बोलथस, पगला हो गया का? अइसे में एक्सीडेंट तक नहीं होय ना। हाँ, हाँ। दूसरा बता भाई। एक ठो बतात हूँ फिर। हाँ। एक नंबर जुगाड़। हाँ। एक काम करथन, बइला गाड़ी लेथन। बइला गाड़ी? हाँ। हाँ। एक नंबर। त उही मस्त। हाँ, वही है ना, तो ओमा के हेलमेट वाले चेक नहीं होवय ना, चालान फलान कुछु नहीं काटे। नहीं है। खेते खेत सीधा दौड़ाबो। हाँ। हाँ, जात हूँ मैं अपन घर वाले। हाँ, चल त, हाँ। पूनम, अरे पगली नहीं तो। अरे बहुत बड़े एक नंबर खुशखबरी बात है रे। का बात है? गाड़ा बैला लेंगे, बिजनेस करेंगे। त एक नंबर आइडिया दिसे हे, का कहिथे, फगवा। हाँ। एखर से ज्यादा उम्मीद भी नहीं कर सकंव मैं फगवा करा, लेकिन तोर करा तो दिमाग होना चाहिए। अरे वो का बोलत रहिसे, वो गाड़ा बैला चलाबे ना, एक्सीडेंट फैक्सीडेंट, वो हेलमेट चालान सालान सब के चिंता फिकर, वो खेत उत में सब कुछ दौड़ा दे, गाड़ी रावण तक को टेंशन फ्री एकदम। हाँ, मस्त है जाकर। हैं? अरे सुन ना। काय? अउ पेट्रोल तको बचत होही कहात रहिस गा। वाह, एक नंबर, अरे वाह। हाँ। पेट्रोल के ज्यादा ही मस्त ना। जोजवा। हैं? भारी, तोर करा को कनी दिमाग के नहीं, बैला गाड़ी में तक आए नहीं, वहाँ पहुँचबे जिहाँ तोला सामान ले पहुँचाना रहिती, हाँ। हाँ, ते धनहा, धनहा कुदाबो सीधा। हाँ, तोर बैला वाला तो ते एकदम खवाबे पियाबे तो एकदम दौड़त दौड़त जाही। तगा। तारा कस। शॉर्टकट सीधा रास्ता बनाबो। हाँ। एक नंबर आइडिया करबो। एकदम जोजवा। तो रहेल देबे। काला? वो पैसा दे, तेला देबे, गाड़ी बैला लेबो, चक। देख मोर बात ल सुन, हाँ। तुम्हारे जो आइडिया है ना एकदम बेकार है, समझ गए? अउ कुछ सोच लो बढ़िया कसन। हाँ, तो तहीं बता। अभी बोला था ना। ये सब कुछ नहीं करना है, फालतू बेकार हरे। हमन ह खेती किसानी करबो, अउ फिर उल नहीं करस त आईएएस के पेपर दे देते हैं, 8वीं पढ़ेस ना, आराम से पास हो जाबे। नहीं दादा, भाई, हाँ, तो कहा था खेती किसानी करबो कि ना? हाँ। हाँ, तो वो पैसा है तेकर बोर खदवा देबो खेत में गा। मतलब वो पैसा तो राखी में एकदम गड़त है का? अरे डबल फसल लेबो, रबी अउ हे, का कहिथे तेन वाले। हाँ, कोई फसल वसल नहीं, एक बोर नहीं खनवान। देख मोर बात ला सुन, अभी तक खेती करबे, हाँ। ठीक, अउ ओला हे करा ले तोर पूरा कटात लुआत जो भी होवत ले कतना दिन लग जाही, त कम से कम घर में तेन पैसा न तहूँ काम में जाथस, मोला काम में भेजबे? नहीं, तैं घर में रही। हाँ, मैं घर में रही, हाँ, त कम से कम पैसा घर में रही, त खाए पिए बर रही। हाँ। तुम्हार मन के चरित्तर दादा रे। तो बरसाते बस में का खेती किसानी करबे, अउ बाकी दिन तहन त जा, जा, जा। अनर्थ हो गे जी, जंजाल हो गे, मोर डउका पागल हो गे बहिनी, मैं का बतावं एकदम गऊ। का हो गे बहिनी, एकदम देख ना भैया, वो गाड़ा बइला लूँ कि तो शरम आथे या एकदम। उही छा तो इहू ला कहि दे, इहू आके घर में ओइसने कहत पैसा ल दे कहिके, ओकर कनी पैसा रखे बहिनी घर खर्चा बर, तेरो ल मांगत। त तुहू मन ओइसने लेबो कहिथे का या तोर घर वाला? बिल्कुल नहीं, हमन खेती किसानी कर लेबो बहिनी, कहाँ ले लेबे या? त वो फालतू आय आओ गाड़ा बइला। मोर घर के जोजवा खाली उही चिल्ला लूँ कहि जिल दे हे बा। दिमाग के नहीं एखर मन दिमाग के नहीं का बोला एक कनिक। मैं का बताहूँ के गऊ, मोर दिमाग ना बहुत खराब हो गे ओखर देखे ले। वो गाड़ा बइला म सामान लेगही ले, हैं, वो गाड़ा बइला लेगही, वो सामान भर के लोड करके, लोड, लोड करके, हाँ। तो वो गाड़ी बइला कैसे होही? गाड़ी बइला छोड़ बहिनी, बेचारा बइला मन कैसे होही, हाँ? त बढ़िया सुघर खेत खार के काम बर हरे वो ह, इधर दिमाग नहीं एकदम। ओए सुन ले ते बढ़िया से बतात हँव, अपन कान ला टेर के नहीं लेना है बइला वइला गाड़ी। फेंकू फगवा, बैला गाड़ी ट्रांसपोर्ट, संपर्क करे। नहीं लेना है मतलब नहीं लेना है, तोर मुंह ला बंद रख, पोस्टर छपवावे, भारी संपर्क करे करत हवस। नहीं लेन बहिनी हमन ह गऊ। एक काम करबो बहिनी। हाँ। काम म जाही बढ़िया उमन ह, ठीक कहत हवस बहिनी। मैं वैसे सोचत रहूं जानी, मन तो घर के काम ढंग से करे नहीं। हाँ। बर्तन ले कुछ मांजे थे, तेला दोबारा हमी वाला मांजे लगथे, तेला बड़ी मन तेती मछरावत हे। छोड़ हटा, अब हमी मन करबो। हाँ। ओकर काम हो, ए देखा, स्ट्राइक फटराइक, अपन जेखर काम तेने ल भाथे बहिनी, त? उहिल करही मन। हाँ, उहिल करही, घर के काम नहीं करई मन ह। त? जतका करे नहीं कि ततका देखा ना, चाहू हम भी मोला करे लगथे उल्टा। त छोड़ बहिनी, ओला आबे। छोड़। नहीं बैठो बहिनी, घर जहाँ या, वो एकदम परेशान कर देथे। फिर आज ही नहीं खोजत।